अजरक सिंध जी सक़ाफ़त जी सुञाण ऐं सोखड़ी आहे। हीअ हिक ख़ूबसूरत सोटरी कपिड़े जी चादर आहे जेका तमामु ख़ूबसूरत थींदी आहे। इहो बि चयो वेंदो आहे त हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे चादरनि मुबारकनि मां हिक चादर अजरक हुई जेका पाण करीम ओढ़ींदा हुआ। आसारनि ऐं उञाणनि मां मालूम थिए थो त सिंध में अजरक जी तयारी ऐं इस्तेमालु क़दीम ज़माने खां थींदो पियो अचे। मुंहनि जे दड़े खां मिलियल पिरुहत जी मूर्ति खे जेका चादर ओढ़ियल आहे उहो पिणु अजरक जो हिकु क़िस्म आहे जंहिंजो ढंग ऐं रूप बि हाणोके ककर वारे अजरक सां मिलंदड़ आहे। हिकु रिवायत मुताबिक़ मुंहनि जे दड़े जो पिरुहत रोज़ानो सुबुह जो वेझण बैदि हिकु नए क़िस्म जी चादर ओढ़ींदो हो। हिकु ॾींहुं पाइण लाइ खेसि अजरक मिली जेका खेसि बेहदि वणी। ॿिए ॾींहुं जॾहिं संदसि ॿानो अजरक खणणु आयो त पिरुहत खेसि चयो अॼु रख, यानी उहो अॼु बि उहा ई चादर पाइणु चाहे थो। उन अॼु रख वारे जुमिले मां फिरी हिन ते अजरक नालो पइजी वियो। अरबनि अजरक खे अज़रक जे नाले सां सॾियो आहे। अज़रक जी माना आहे नीरो रंग। अजरक जी तयारी ऐं छुराई सिंध जो ख़ासि हुनर आहे। उन जी तयारी में वॾी महिनत ऐं मुहारत जी ज़रूरत आहे। उन जो अंदाज़ो उन ई मां लॻाए सघिजे थो त अजरक 14 मुख़्तलिफ़ मरहलनि मां गुज़रे थो। अजरक जी छुराई जा वरी 5 मुख़्तलिफ़ मरहला आहिनि। हर मरहले में मुख़्तलिफ़ क़िस्म ऐं रंगनि जा पूर या ठपा लॻंदा आहिनि ऐं हिकु अजरक जे मुकमल थियण ताईं अटकल 2500 भेरा पूर या ठपा लॻनि था। उन ई खां सवाइ अजरक जी तयारी में अटकल 16 मसाला इस्तेमालु थियनि था। रूपकारी ऐं रंग जे लिहाज़ खां अजरक जा क़िस्म 10 खां मथे आहिनि। उन्हनि जा नाला बि अलॻि अलॻि आहिनि। अजरक घणो करे लाड़ वारनि शहरनि में ठहे थो जहिड़ोकि नसरपुर, टंडो मोहम्मद खान, ख़ैबर, सेखाट, मटियारी, हाला, बेटिशाह, मातली ऐं उत्तर वारे हिसे में सखर में अजरक ठहे थो। रंगनि जे लिहाज़ खां हिकु अजरक जा घणो करे 4 रंग थींदा आहिनि: अछो, कारो, ॻाढ़ो ऐं नीरो। कन अजरकनि में नीरो या कारो रंग न हूंदो आहे त उहो अजरक 3 रंगनि वारो थींदो आहे। नीरो ऐं ॻाढ़ो रंग कॾहिं हल्को हूंदो आहे त कॾहिं वरी तेज़, उन करे ॻाढ़ो रंग कॾहिं नासी थी वेंदो आहे। अजरक जी ज़मीन या तर जो रंग ॻाढ़ो या नीरो हूंदो आहे। लीका ऐं चिट कारा हूंदा आहिनि ऐं फुलड़ियूं यानी गुलकारी अछी हूंदी आहे। समूरो अजरक हथ जी महिनत सां तयारु थींदो आहे। मौजूदा दौर में अजरक मां टायूं, शर्टूं, स्कर्ट, पड़ा, चोला वग़ैरह ठाहियूं वञनि थियूं। उन खां सवाइ दरनि ऐं दरियुनि जा पर्दा, कुशन कवर, विहाणनि जा पोश, मेज़ पोश बि अजरक मां ठाहिजनि था जेकी तमामु घणी सूंहं कनि था। अजरक जी मक़बूलियत जो अंदाज़ो उन मां बि लॻाए सघिजे थो त अॼुकल्ह कारखाननि में बि अजरक जे रूप ते कपिड़नि जा ताकिया तयारु कया वञनि था। उन ई में रेशमी ऐं सनो कपिड़ो बि अची वञे थो, पर जेका सूंहं असुलु अजरक में आहे उहा नकली अजरक में किथे मिलंदी। अजरक नंढा तोड़े वॾा, औरतूं तोड़े मर्द पहिरीनि था। अजरक हर मौसम में पहिरे सघिजे थो। उहो ऊन्हारे में थधो ऐं सियारे में गरम महसूसु थींदो आहे। सिंधी माण्हू अजरक जो पटको वॾे शान ऐं मान सां ॿधंदा आहिनि। अजरक सिंध जे सक़ाफ़त जी हिकु अलामत आहे। अजरक जीअं मुख़्तलिफ़ मरहलनि मां गुज़रे थो ईअं उन जो इस्तेमालु बि ज़िंदगी जे मुख़्तलिफ़ मरहलनि में थिए थो। आम ज़िंदगी में त अजरक जो इस्तेमालु आहे ई आहे, पर ख़ासि मौक़नि ते पंहिंजी मुहबत ऐं अक़ीदत जो सुहिणे में सुहिणो इज़हार अजरक खां वधीक ॿियो कोन्हे। जॾहिं कंहिं महिमान खे मान ॾियणो हूंदो आहे त उनखे अजरक ओढ़ायो वेंदो आहे। सिंध में घणो घोट पंहिंजी शादी ते बि अजरक ओढ़ींदा आहिनि। असांजी ज़िंदगी में अजरक जे अमल दख़ल जो अंदाज़ो उन मां बि लॻाए सघिजे थो त पंहिंजे प्यारे दोस्त या अज़ीज़ जे मरण खां पोइ उन जे मढ़ ते बि अजरक विधो वेंदो आहे। अजरक न रुॻो सिंध में मक़बूल आहे, पर उन जी मक़बूलियत सिंध ऐं सिंध जूं सरहदूं टपी ॾेसावर में बि पहुची चुकियूं आहिनि।